कोत्ता हांव कांतार देवान ब्रँडन प्रायजाक आशिर्वादान बोल्लाजी येताय सुकार मुन्नी ती कोरी आदल्याची बोरी फळां बऱ्या रुकार देवा लागीं आमी सोगलीं मागता फुडलीं वर्सां बरी सारो मुखार आज मायाची 25 तारीख तुमी जेजू काळजान घेतला आयच्या दिसा धाडा मामाच्या सांगाता की गोरजेन वचोन आयल्यात मिसा आज खुशालकायेची सांसोबो इश्पामी तुमचे सांगाता कासा देवा लागीं तुमचे पासोक हांव मागता सांपोणा जावंक वायट विसार देवा लागीं तुमचे पासोत हांव मागता सांपोणा जावंक वायट विसार सोबीत गोरकान फावो केली रुजतेल्या देवान ब्रँडनानी प्रायज तुमचे सोदां दिव तुमकां रेस्पेत मामा डाडा तुमकां कितें सांगोत तर आयका दिवन विसो नाकात पोश करून तुमकां वाडयल्यात म्हूण डाडा मामा ब्रँडनानी प्रायज आयज सांगातान तुमी जेजू काळजान घेतला जावून खुशाल दुनिया गोरा बोतांचो खुशाल दवर कांय जावंक दिना काय मा वायट दुखणां येता ती पयस कर तांच्या गोराब्याचेर बेसांव तुजें घाल सूख दूख सोंसून मोगान जियेवूंक आदार दी तांकां सोदां दूख सोंसून मोगान जियेवूंक आदार दी तांकां सोदां प्रायजाक जेजू काळजान दिवूंक दिली शिकून मागता देवा लागीं फुडलीं पावलां मागताना कर म्हूण तुमची राखून मामा डाडान तुमकां तयार केले जिविताची बरी दिवून दाखोवन देवाच्या मोगान कुरपेन वाडा सांगणे तुमकां प्रायज आनी ब्रँडन गोंयांत तुमचें सोबीत गोर आसा सांगता सोबे माजारच्यान दोर तुमचो गांव मागता तुमचेर आनी तुमच्या माय पायचेर दुनिया देवान घालो पेसांव जिवितांत बरे देखीन तुमी वाडून संवसारांत बरे मनीस तुमी जावन एक खुशालकाय दिसा कॉंग्रॅच्युलेशन म्हूण वीश कोत्ता हांव खुशालकाय दिसा कॉंग्रॅच्युलेशन म्हूण वीश कोत्ता हांव